आज ये सारी भीड़ अपने साथ जा रही है। भाईचारा निभाण, रक्षाबंधन मनाने, तो इनके वो बात है, साल में एक बार याद आया करे कि चलो भाई के पास हो आते हैं। बाकी तो फिर वो फोन ना बात कर ले तो कर ले, ना तो भूल जाए। तो फिलहाल खाली रास्ता मिल गया हमने, ना तो ये लोग बहुत जाम लग रहा था, जाम में मैंने वीडियो ना बना पाया, तो ये सर फाड़ दिया था, इतना तगड़ा जाम लग रहा था। सनसेट बहुत मस्त हो रहा है, बस रास्ता ना उड़े का, ना तो परे ने भी जाते। और हमारी मंजिल से थोड़ा दूर है, क्योंकि अपने को जाना है ऐथे और सनसेट हो रहा है ऐथे, तो भैया रास्ता चेंज नहीं कर सकते। तो भैया छिक का जाम लग रहा है, आधा घंटा जब पहला बर्बाद हो गया था और ये आधा घंटा हो चुका हमने जाम में खड़े हुए, गाड़ी सरक ना रही। वैसे भी होना ही था रक्षाबंधन के त्योहार पे, सब अपने घर ने जा रहे हैं, कोई रिश्तेदार से मिलने जा रहा है, कोई अपने घर ने, ज़्यादातर तो सब राखी बांधने जा रहे हैं। खुल गया थोड़ा जाम, मिली राहत हमने। इब लग रहा है कि पहुंच जाएंगे हम, ना तो इब लगता है नू हो रहा था अगले भाई अपने घर के ना उल्टी मोड़ लो, तड़के देखेंगे, सुबह सुबह जल्दी चले जाएंगे ना तो। पर फिलहाल खुल गया है जाम, जैसा कि आप देख रहे हैं। ये चंदू बुढ़ोले का जाम था बहुत तगड़ा, जो चंदू वाला चौक है अपना, उस पर लगा ही लगा है, लेकिन आज थोड़ा बहुत ज़्यादा लग रहा था, आखर जाम लग रहा था। ले भाई, कई घंटे लगाने के बाद फाइनली फरक नगर तो पहुंच गए हैं, पर फरक नगर पहुंचते भैया फिर मिल गया हमने जाम, और बहुत तगड़ा जाम। इब ना बेरा भाई पहुंचेंगे, कद पहुंचेंगे हम। तो भैया फिलहाल रास्ते में रुक गए, कुछ मिठाई विठाई लेनी है, मिठाई लेने आ गया। ये राधे स्वीट्स, फरक नगर का बहुत फेमस है राधे स्वीट। बेसन वाली दिए भाई। चलो भैया, साथ साथ में टेस्ट कर लेते हैं। है तो बढ़िया, क्या करवा ले, यू वाला कर दे भाई, यू अच्छा लग रहा, कलाकंद। अच्छा तो वो भी लग रहा है, पर पैसा हाँ, बर्फी भी बढ़िया थी भाई की, पर कलाकंद ज़्यादा बढ़िया भाई का। देसी घी में बना रखे भाई, देसी घी में बना रखे हैं, देसी में। चलो बढ़िया। लो भैया, पहुंच गए गांव में, त्रिपड़ी आ चुके है और बहुत सारे जाम में तै लिकड़ बड़ के आखिरकार पहुंच गए भाई हम। गेट भी मन्ने खोलना पड़ेगा जाके। और गेट खोल देते हैं। जान दे, जान दे, जान दे, जान दे। आज हमें पता चला हम सही टाइम पे आए हैं। मामा का जन्मदिन है, ये हमारे मामा जी। ये भीड़ इकट्ठी हो चुकी है केक काटने के लिए, सारी बच्चा पार्टी आ गई। 88। 88 थोड़ी ना है, 58 है। किसका जन्मदिन है बता? दादू का। दादू का? ये? फिर केक कटवाओगा तू? हाँ। ये तो चक्कू उठा ले। हाँ। और दादू पास बैठ जा। चलो, सारे इकट्ठे हो गए। ओ ये। ए, ऊ कर रही है, ए, ऊ। रो क्यों रही है? थोड़ा आराम से, आराम से थोड़ा। आइए। शाबाश, शाबाश। ये देखो, देखो। अल्ले। ए, ए, खा। ले भाई, केक कट चुका अपना। ठीक है? सारी जनता इकट्ठी हो चुकी है। ये। मेरी तो खींचो भाई। है भाई? चल भाई, भाई। हाँ, खिंच गई, खिंच गई, तेरी भी खिंच गई। चल, निकल, निकल, तू निकल। ये सारे फोटो खिंचवाने तैयार हो रहे हैं, जबकि नन्नू नहीं बेरा मैं वीडियो बना रहा हूँ। यो बांध दी। कैमरा। दे मेरा कैमरा। अब तो और भी बनेगी। मौज कर दे लड़का, मौज। और भी बनेगी। हैं? ओए, खराब मैटर, कितनी बंधवाओगा तू? हैं? ये दिखा, कितनी बंध गई? दो, तीन। तीन बंध गई। ओ भाई, ये का कितना लंबा। अरे भैया, ये तो डाकू मंगल सिंह बना दिया। खतरनाक डाकू मंगल सिंह हो गया अपना। यो भाई थोड़ा मुहूर्त देख के बंधवा रहा है, मुहूर्त हो चुका है बिल्कुल एग्जैक्ट। भाई बिल्कुल मुहूर्त में बंधवाया करा हम तो। लो भाई, जो रात ने ना दिखा पाया था, वो देख लो। ये इधर भैंस भी, गाय बंधी हुई है अपनी मस्त। और ये आ गए। ये किसका ट्रैक्टर खड़ा है? मेरा। तेरा? हाँ। चल, चला के देख। ये लोड हो चुके हैं दोबारा गड्डी में भैया। ये टाटा बाय बाय कर रहे हैं, हैं? Bye bye. Tata bye bye कर रहे हो भाई। चलो भाई, बाय बाय। चलो, ओके, बाय। बाय बाय भाई।